उसकी तरगीब और फिर पुरानी और नई तहजीब का मुवाज़ना। बोली म्हारी, सारा जग तै न्यारी बोली म्हारी है, अपनी जान तै प्यारी बोली म्हारी है। सारा जग तै न्यारी बोली म्हारी है, अपनी जान तै प्यारी बोली म्हारी है। ज्ञान ध्यान की बात है इसमें, ज्ञान ध्यान की बात है इसमें, अदब की सारी सौगात है इसमें। जो भी चाहो नज़म सुनानी, भरी पड़ी है बात स्याणी। रागनी सांग और किस्से कहानी, रागनी सांग और किस्से कहानी, अनमोल है सारी बात पुरानी। सारा जग तै न्यारी बोली म्हारी है और अपनी जान तै प्यारी बोली म्हारी है। माँ बोली है जो भी तेरी, माँ बोली है जो भी तेरी, इसकी आन है इज्जत तेरी। इस बोली के गीत सुनाओ, सब नै अपना मीत बनाओ। माँ बोली है जो भी तेरी, इसकी आन है इज्जत तेरी। इस बोली के गीत सुनाओ, सब नै अपना मीत बनाओ। जिसमें माँ ने लोरी सुनाई, जिसमें माँ ने लोरी सुनाई, जिसमें ज्ञान की बात बताई, इस बोली के गीत सुनाओ, सब नै अपना मीत बनाओ। पहला जुमला बोल्या जिसमें, पहला जुमला बोल्या जिसमें, सीखण खाता खोल्या जिसमें, पहला जुमला बोल्या जिसमें, सीखण खाता खोल्या जिसमें, उस बोली के गीत सुनाओ, सब नै अपना मीत बनाओ। और गैर की बोली ना अपनाओ, गैर की बोली ना अपनाओ, अपनी दुनिया आप बसाओ। गैर की बोली ना अपनाओ, अपनी दुनिया आप बसाओ। इस बोली के गीत सुनाओ, सब नै अपना मीत बनाओ। पुरानी सकाफत अर नई सकाफत। एक नोहरा में एक ही होक्का मिलके सारे पीवें थे। एक नोहरा में, अच्छा, जो भाई बाहर खड़े हैं, आ जाओ भाई, गर्मी खत्म होगी, तीनों एसी चल रहे हैं, माहौल बेहतर हो गया। एक नोहरा में एक ही होक्का मिलके सारे पीवें थे। अच्छा भाई तवज्जो, ये जो अपने बुजुर्ग हैं वो बहुत बेहतर समझे हैं। एक नोहरा में एक ही होक्का मिलके सारे पीवें थे, दुख सुख सांझे करके अपने लोग पुराने जीवें थे। एक नोहरा में एक ही होक्का मिलके सारे पीवें थे, दुख सुख सांझे करके अपने लोग पुराने जीवें थे। रात नै बैठ के, रात नै सारे बैठ के अपने हाल अहवाल सुनावें थे। रात नै सारे बैठ के अपने हाल अहवाल सुनावें थे। मत मर्दाना महफल सै थी, ज्ञान की बात बतावें थे। रात नै बैठ के अपने, रात नै सारे बैठ के अपने हाल अहवाल सुनावें थे। मत मर्दाना महफल सै थी, ज्ञान की बात बतावें थे। मलिक साहब, मलिक भाईजान, 650 किलोमीटर तक सिर्फ माँ बोली की मोहब्बत में आए हैं। और शायर के लिए सामीन का मुतवज्जे होना बहुत जरूरी है। छोरे छारे इकट्ठे होके खेल खूल भी खेलें थे, छोरे छारे इकट्ठे होके खेल खूल भी खेलें थे। हर भाई की मुश्किल नै तो मिलके सारे झेलें थे। शादी ब्याह पे, शादी ब्याह पे घर अपने में हल्ला गुल्ला होवे था। शादी ब्याह पे घर अपने में हल्ला गुल्ला होवे था। रौनक मेला खूब लगे था, पूरा गाम नी सोवे था। शादी ब्याह पे घर अपने में हल्ला गुल्ला होवे था, रौनक मेला खूब लगे था, पूरा गाम नी सोवे था। और खेश कबीला इकट्ठा होके खुशियां खूब मनावे था। खेश कबीला इकट्ठा होके खुशियां खूब मनावे था। एक के घर जो पाके था, वो सारा कुणबा खावे था। खेश कबीला इकट्ठा होके खुशियां खूब मनावे था। एक के घर जो पाके था, वो सारा कुणबा खावे था। नई सकाफत में क्या है भाई? हुक्का शुक्का छोड़ के सारे सिगरेट बीड़ी पी रहे हैं। हुक्का शुक्का छोड़ के सारे सिगरेट बीड़ी पी रहे हैं। महफिल शहफिल बात पुरानी घर में बैठ के जी रहे हैं। हुक्का शुक्का छोड़ के सारे सिगरेट बीड़ी पी रहे हैं। महफिल शहफिल बात पुरानी घर में बैठ के जी रहे हैं। आंधी चरखा काते है और गूंगी गाना गा रही है। आंधी चरखा काते है और गूंगी गाना गा रही है, भोजन मर्द पका रहा है और नारी बैठी खा रही है। आंधी चरखा काते है और गूंगी गाना गा रही है, भोजन मर्द पका रहा है और नारी बैठी खा रही है। छोरे झुंडे राखे हैं और छोरी बाल मुंडा री है। छोरे झुंडे राखे हैं और छोरी बाल मुंडा री है। जींस पहन के अब तो खुद ये मोटर कार चला रही है। छोरे झुंडे राखे हैं और छोरी बाल मुंडा री है। जींस पहन के अब तो खुद ही मोटर कार चला रही है। और मैं नहीं कह रहा हूं मेरे भाई, सारी दुनिया कह रही है। मैं नहीं कह रहा हूं मेरे भाई, सारी दुनिया कह रही है, देश मेरे में अब तो प्यारे उल्टी गंगा बह रही है। मैं नहीं कह रहा हूं मेरे भाई, सारी दुनिया कह रही है, देश मेरे में अब तो प्यारे उल्टी गंगा बह रही है। फिर अपना मुशायरा का नाम है इस्तेहकाम पाकिस्तान। अपने बुजुर्गां ने अपने खून की नदियां बहा के कयाम पाकिस्तान मुमकिन बनाया था और इब अपने जियाले जानां के नजराने पेश करके इस्तेहकाम पाकिस्तान में अपना हिस्सा डाल रहे हैं। इस्तेहकाम पाकिस्तान मुशायरे के हवाले से, क्योंकि 2 अगस्त है, आजादी का महीना, इस दुनिया में सबसे ऊंची देश मेरे की शान, इस दुनिया में सबसे ऊंची देश मेरे की शान, सब्ज हिलाली परचम इसका नाम है पाकिस्तान। इस दुनिया में सबसे ऊंची देश मेरे की शान, सब्ज हिलाली परचम इसका नाम है पाकिस्तान। लाखों जानां दे के पाया अजमत का ये निशान, लाखों जानां दे के पाया अजमत का ये निशान। जो कोई मैली आंख से देखे, काढ़ ल्यांगे उसकी जान। लाखों जानां दे के पाया अजमत का ये निशान, जो भी मैली आंख से देखे, काढ़ ल्यांगे उसकी जान। जिसकी खातिर सब कुछ छोड़्या, जिसकी खातिर सब कुछ छोड़्या, ये है म्हारी आन। जिसकी खातिर सब कुछ छोड़्या, ये है म्हारी आन। इसका परचम ऊंचा करके बढ़ावांगे इसका मान। जिसकी खातिर सब कुछ छोड़्या, ये है म्हारी आन। इसका परचम ऊंचा करके बढ़ावांगे इसका मान। दुनिया में सबसे सख्त जान है मेरे मजदूर किसान। दुनिया में सबसे सख्त जान है मेरे मजदूर किसान। हर शोबे में झंडे गाड़ दें मेरे साइंसदान, हर शोबे में झंडे गाड़ दें मेरे साइंसदान। और मेरी तरफ से अपने वतन की मोहब्बत में आखिरी शेर। फौज हमारी नंबर 1 है, फौज हमारी नंबर 1 है, मान गया सारा जहान। फौज हमारी नंबर 1 है, मान गया सारा जहान। दुश्मन इससे थर थर कांबे, मेरे रब का है एहसान। फौज हमारी नंबर 1 है, मान गया सारा जहान, और दुश्मन इससे थर थर कांबे, मेरे रब का है एहसान। पाकिस्तान जिंदाबाद।